राम बे सारी भाणां नै, राम राम बे सारी भाणां नै। स्वागत है थारा मेरे एक और वीडियो में। चैनल पर जो नए आओ वे चैनल नै सब्सक्राइब जरूर कर दिया करो, लाइक कमेंट करणा मत भूलियो। और आज है बे मावस, मैं नहाई हूँ, आज खेत की कर दी टाल। क्यों जोत बत्ती लाणी पड़ेगी ना, तो खेत में दोया में जाया ना जा, अर फिर ऊपर तै फिर रोहतक भी जाणा है, वे दोनों काम करणे हैं। तो रवि तो चल्या गया स्कूल में, आज तो रोटी भी नहीं बणाई, लेकिन उसते बिस्कुट दिए हैं और खीर खवा के खंदा दिया था और अमरूद ले गया है स्कूल में आज। तो मन्नै यो झाड़ू पोछा सारा क्लीन कर दिया है। और ये सूट आए हैं, धोणे रह रहे हैं। ये देखो कर, म्हारी टेलरनी के देणे देख, मतलब तह करके भी नहीं दे सकती इनकी। मेरी बोटी बेरा है ना, कुकर के कर दे है। ये एक एक लहर और लवाई है, जुकर उसने छोड़ दी थी जगह, मखा भी एक एक और ला दे, है ना। ये लैस का सिलवाया था यो सूट। इसका नीचरली साइड ला दी उसने, लवाणी तो खैर मन्नै बराबर में ही थी, ला दी नीचर नै, ठीक है, पर ला दी तो चाल जागी। अर या करवाई है ठीक दोबारा तै, या भी उल्टा बळ ला रखी, देख लाणी मेरी बुटी की, या उल्टा बळ ला रखी है, लाणी थी इस बळ, ये या लैस दिख। कुण समझावै बे इस टेलरनी नै, अर लड़न लाग जाएगी, कहन तै देख उल्टी ला रखी सारी लैस। या आड़ै तै सुलटी ला रखी है गले पे। देख, देख, ठीक होणी दी थी, मखा ठीक कर दिया, या ठीक होणी है उसकी। एक बै पहरे हर बस, एक बै पहरे तो इतना वो खराब हो रहा है इसका। तो वे फोन की बैटरी नहीं चलती है एक मिनट भी, गैल गैल चार्ज ला कर रखणा पड़ै है, जब चल रहा है, खराबा चल रहा है फोन का। तो वे लाया हूँ एक बै जोत। बाइक स्टैंड बना रहा है, देखो वे राह ए कोन्या किंघा नै चौगरदे नै, पाणी ए पाणी है गोरां में, सब आड़ै खड़े कर कर जावां जोत लाण। मन्नै तो न्यू सोची थी वैसे यो जो यार का एक सै, देखो पूरे बड़े बड़े धान हो रहे हैं, है ना। गोरां में देखो ऊपर पाणी खड़्या है, कितना न्यार हो रहा है हर ईख में पूरा। ये वे पहला तो इन ईखां में तो न्यार ले जाया करते, न्यू नहीं बेरा कै कै गठड़ी, तीन तीन चार चार गठड़ी भी पाड़ी होड़ी है मेरी। घर के नाटते, कोनी लेणा न्यार। मन्नै इसा सुवाद आंता वे यो न्यार पाड़न में। देखो, इब भी खड़्या मकड़ा कितना सुथरा। इब तो बे टेम में कोनी ना तो काट तो मैं इब भी ले जा न्यार नै तो। भले कना भरोटा भारी होवे न्यार। देखिए कोड ओड़ खड़े हैं। ये डांगर तो सब कम राखण लागे। यो अपणा कोठड़ा हाड़ै या जामण रही, अमरूद रहे। एक बेबे न्यू बोली, थारे तो अमरूद खेत में लागते होंगे। गए बे वे दिन जब खेत में अमरूद लाग्या करते, अमरूद भी लाग्या करते, जामण भी लाग्या करती। इब नहीं आड़ै कुछ भी। ठीक इसा खेत था, जी लाग्या करता खेत में आके नै। इब तो ई कोठड़े पर रूह भी नहीं करती जाण नै। बस कदे कदार ऊँ देखण चढ़ जाया करूँ घणे घणे दिन में, पर ऊँ जी नहीं करता कती भी। वो तो संभाला करता बेबे। एक दिन में 15-15 किलो अमरूद मेरे हाथ तै तोड़े होड़े हैं, तसला भर के ना कती। अपनी सहेली कै दे के आई थी, मेरे याद है। अरे भाई, आज मैंने रोटी ना पोई थी, आज मैं रोटी ना ल्याई, घणी मोटी गलती कर दी भाई। देखिए वे, क्यूकर गोरियां में न्यार चढ़े खड़े हैं, अर क्यूकर ईखां में चढ़े खड़े हैं। काटणिया हो। रोहतक आली आया करै आड़ै लेण, यानी उन पे दरो लागै है, वे आया करै लेण। इब धानां का जोड़ंगा पाड़ै, उन तै ही कह के आई हूँ, आड़ै लाग रही थी एक, मखा अपणा भी पाड़ ल्यो इब। 2 दिन का टाइम लिया, 2 दिन पाछै लावांगे अपणे में। 2.5 किल्ले आई हूँ बे आगे कती चाल के नै। आड़ै नहीं कोई भी साधन आण का राह, पैदल तो चाहे भले आ जाओ माणस। ये आड़ै लाणी है बे जोत इसमें। ठंडी हो रही है, सब लाला जा लिए। आज इतना दूध ल्या रही हूँ, वो प्याऊंगी, यो प्रसाद सारा तेरे आगे धरूंगी। एक बार जोत ला दी। सब के मोण तै रह गया बे, ना तै इसे ईख होया करते आड़ै, मतलब गोर पर न्यू डोल्या का डोले बड़े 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 कन, ईख ईख, ईख ईख, अर दुनिया न्यार पाड़्या करती, दुनिया भर की। न्यू नी कोई नी पाड़्या करती, नरी लुगाई आया करती म्हारे खेतां में न्यार आली, चमारी भी, कमारी भी, छुट्टी के कट्ठड़ न्यू उठ्या करते, 10-10, 20-20 एक ठोड़ तै, हैं? कुछ नी होता बे इब। ये देखी, इक्को डोड रह गई इब भी। ये इनमें नरा खर्चा हो ले है, ना तो ईख की खेती आड़ै को इतनी जोर की लाग्या करती। न्यू तोड़, इस टाइम पर तो ईख बंधाई का हो जाया करता, न्यू कोणी लाग जाया करती, ईखां की इतने ठाडे होया करते। इब कुछ नी, ना धान सुथरे होंदे, ना गेहूं, ना ईख, सब के दवाइयां का रह गया। बिन मौसम बरसात हो रही है, खेती सुथरी कित तै हो। अर यो राह देख ल्यो तमने, यो दिखा ही है। ये तो बोदे हैं बे, ये धान तो किल्ले में दिखा के तै वार हुआ है, फेर दिखाऊंगी। इसे किल्ले में हूँ तो अड़ंगा पड़ंगा ये दूसरा लवाए थे इस दवाड़ में, दूसरे भी के माना लाग लूग रे। पाणी भी थोड़ा ही डट रहा है, लाइट गई मेरे ख्याल तै। चलाया है कि ना चलाया, देखूं। यो इसके काका के में चालता होगा, इसका पाछा खोलता होगा इसमें। पड़ावांगे भी ये डोले डाले एकली नै तो भी घणा टेम लाग जाएगा। अर देखूंगी, जितनी कोशिश होगी, आपे ही मारूंगी इन डोले डाल्या पै तंगा, फेर हंडा दूंगी इन मैं तो। आज तो बे इतना बड़ा रिस्क ले लिया, भैंस तो बाड़ रखी है जोहड़ में, अर मेरी क्लास खत्म होगी 11:30, 12 के करीब। हूँ तो या भैंस जाया करूँ मैं जब लिकड़्या करे म्हारी, पर पशु है भाई, कुछ नहीं कह सकते, ना कुछ बेरा लागे, पशु कोड पर लिकड़्या। और आज तो मन्नै इस कमरे में कभी रगड़ रगड़ का पोछा मारा था, क्योंकि इसमें और नमी ही बिन रही है। पर इब तो मैं पंखा और यो सब कुछ बंद करके और जा हूँ बे नाली में। और आसी भी आवे, कदे दिन थे जब तक पढ़ लियूं तो ठीक रहो। और ये बेरा लागे पढ़ाई कदे बेरा नहीं जा काम आवे। जब पढ़ लियूं ना तो इतनी बदीन माटी ना हो के मैं करण का राह हो जांदा। जितनी ये मतलब दिहाड़े भरने पड़ रहे हैं ना, ये इतने ना भरने पड़ते। पर के बेरा था, जब तक बस एक बात कह दिया करती, मेरी माँ रही इतना, माँ जी होगी इतना माँ रही, तेरी और रवि का पापा रहा। के बेरा थी माँ रवे ना, रवि का पापा रवे ना, कुछ भी ना रवे। यो हेलमेट और घाल के जाना पड़ेगा सर में। ताला मूंद, बाल और खंडा लिए बाड़े के यो सर में। हाँ, इतनी देख बाल किसे बारी मार दी वांगी चोटी। अपनी जान में ऑफिस में जाऊँ। उस ऑफिस की सबसे फूहड़ लेडीज मैं। ना फूहड़ तो कोनी, मैं नरा मेकअप कर कर आऊँ। मैं ना जाया करती मेकअप मुकअप करके। पानी और पी लूँ। राम राम बे, फिर मिलांगे शाम ने। आधी बे स्कूटी पार्क में, 11 बज के 6 मिनट होगी। आड़ै है अपना ऑफिस इस बिल्डिंग पर। सिला बाईपास का जो यो पुल है ना, इसका आड़ै साथ में है। जुणसी बाण ने मिलना हो ना तो इंस्टाग्राम पर कांटेक्ट कर लियो, आड़ै मिल लूँगी मैं। जिस दिन नहीं आऊँगी उस दिन वह भी बता दूँगी, और आऊँगी वो भी बता दूँगी। फुल एसी है। आड़ै भीतर बड़ते ही ठंड लागी, कसूती गर्मी लाग गई थी ना, तो कति आखर सेकंड फ्लोर पर है। माँ, या खाज क्या दिख रहा, मच्छर लड़ गए। कुत्ते खा लिए पा, कती आथर पा। अच्छा, मेरे भी खा रखे हैं, मेरा तो माछर का ना गुमड़ी भी होगी। उड़े के करा था, तेरा के काम था? जोहड़ पा अपना घर आया होता बाड़ के। ना, ट्यूशन पे भी मच्छर हांड्या करते, फिर वे लड़या करते मेरे, सारे बालकां के लड़या करते। रोज लड़े हैं। फिर मैडम ने कह दे, भीतर पढ़ावा था बाहर? भीतर। फिर उन्हें कह दे, ऑल आउट ला लेगी। कूलर ला रही है। फिर कूलर ला रही है, ऑल आउट और ला लेगी। वो इसा बंद घर है, डूंगा का ऊं है, जोहड़ पे घर है, वो माछर माछर पाऊंगे, मोर के है। जालियां में तो आ जावे, गेट तो बंद कोनी करया करे मैं। घणी कसूती खाज मारेगी, न्यू कहा राख कर। आ भी धोले पड़ गए, इतने खाज मार दिए मात्र दे। दर्द इतना हो रहा है, दो तीन दोनों पायां पर कती चपट गया, और कासण मांजू थी बाथरूम धोरा बैठ के। रसोई में तो गर्मी घणी थी। ये एसी का के सहारा चलने का, थोड़ी सी तो ठंड हो जाए। ये रोटी पो के ल्याऊंगी, तने फेर खाऊंगी उड़े रसोई में। आज तो भैंसा वाली पे भी ना लाका ही ऑल आउट। उनकी नुआ। लड़ तै मेरी भी राखे है माँ। चल भाई, रे ले, रोटी पो लिया। रोक दे और के। रवि तबे खीर रोटी खा के न गया स्कूल में, अर मैं एक कप अपना चाय बना के ले आई हूँ बे। बे घणे मैसेज न्यू आ रहे हैं बेबे, के काम करा हमने बता दे। बे एक बार मैं शुरू तो कर लूँ, जे किसी और ने भी लाऊंगी, सिखाऊंगी, तो खुद होना जरूरी है उस खातर रेडी। 14 तारीख का टेस्ट है मेरा, अगर वो क्लियर हो जाएगा तो मिल जाएगा मन्ने भी दो रोटियां ना रोजगार। मेहनत तो लगेगी, पर काम बढ़िया है। और बाण भी करना चाहो तो बे जुड़ जाइयो, देख लियो थारा जी करे तो। अगर कुछ करने के लायक हो तो ही बे थोड़ा वो करियो, ना तो कोई फायदा कोन्या। मेहनत लग हर एक काम, कहने में आसान है, मुश्किल बहुत है। 3 दिन तक क्लास दी हूँ ना, जुकर काल, आज और परसों और, मतलब काल और 3 दिन तक मैंने क्लास अटेंड करी है। वो भी बता दूंगी मैंने किस चीज़ की करी है। जो रोहतक के आसपास की जो भाण है और जो करना चाहवे हैं, इच्छुक से, कुछ काम नहीं हुंदो और मजबूरी भी है घणखरयां की। अर बे एक माणस तै काम भी नहीं चलता घर का, तो अगर करना चाहो तो बे जुड़ जाइयो, कोई दिक्कत नहीं, के कोई खर्चा लग गया। उड़े आ जाइयो, ऑफिस में बता देंगे, मतलब हमारे सर हैं जो, मेरी जो मैनेजर है, वह बता देगी, तो करा दूंगी मैं तो बात। बात तो करनी तम ना, ठीक लागे तो कर लियो, ना लागे तो टाल कर दियो, थारी खुशी है, है ना। ट्रेनिंग इस चीज़ की है, 3 दिन जुकर जो तुमने टेस्ट देना है, जो क्लियर है, उसके बिना तुम्हारा एडमिशन ना हो बे, मतलब मेरा। तो वह उसकी दी है उनने, मतलब अगर इतने परसेंट का पेपर आओगा और इतने का तुमने करना है, या इस तरह और डिटेल सारी तो उड़े आके ने दी जाएंगी बे इतनी, या फिर मैं क्लियर कर ली उसके बाद ही बताऊंगी, क्योंकि वो पूरा तो मेरा ही ना हो लिया है। जब पता है, जब बताऊंगी तो एक बार मैं ही पूरा कर लूँ। आज हमारा वाईफाई का, आज के आज तीसरा चौथा दिन हो गया हमारा वाईफाई ना चल रहा। ऊपर तो फ़ोन का रिचार्ज भी लोवा लाग लिया, वो आण लग गया, वो रुक्के नहीं मारण लाग जाया अगर आपका वैध तक समाप्त होने वाली है, काल हो जाएगी, परसों हो जाएगी, परसों हो जाएगी, काल हो जाएगी, तो वो काम भी हो रहा है, वह वैधता भी ख़त्म हो जाएगी इसकी। देखो फिर, वाईफाई भी बंद इबकै तो, और फ़ोन का रिचार्ज भी किया हुआ। दूसरे रवि के दूसरे उनका जाणा पड़ा ताऊ का, उड़ै एक पड़ोसियां का उड़ै कनेक्ट हुआ है, पहला उन्हां का लिया करती, कई अब जब हो जाती। लाग दादी अर कभी रहा, पर उनके पासवर्ड का हमने ना बेरा। हमने तो बे सब तई दे रखा था म्हारा पासवर्ड, किस्से तई मनाई नहीं थी। म्हारा तो आपे चालणा बंद हो रहा है, बोले कहना कई आगत नू थी कि इसने पासवर्ड बदल दिया। आज तई पासवर्ड नहीं बदल रखा, वो ही पासवर्ड है। म्हारा ही रेंज ना रहती तो आगले का कित तै जावेगी। या इस खातर लाया था स्पेशल ना, मेरा फ़ोन तो 5G चाल रहा है, 5G की, पर आड़ै घरां रेंज कम है, खेत में फुल रह है के रासा है। अर घरां तो बबली के में भी फुल रह है, मेरे में ना रहती बे। बेरा ना क्यूकर के, बेरा ना तो फ़ोन पुराणा हो रहा है इस करके, या फिर कोई और वजह होगी, बेरा नहीं। अरे बे भरोटा ल्याऊंगी, पहला तो गेरूंगी सानी बस साग, इतने या सानी खा लेगी। काल मैं भरोटा लेण गई, मेरी के ब्रैन माटी होई है बेबे। नू लगा लो, मैं 6:30 बजे भरोटा लेण गई थी, तो दिन जब छिप जाए, छोटे छोटे दिन होण लाग गे। भरोटा लेण गई, आधी क सातरी काट ली ना, क्यों पत्ते तारणे पड़े हैं, गल गल साफ करणे पड़े हैं बे। तो इसी ब्रैन माटी होई बे, उसका मैं इतना गुच्छा उनका था, ये वो के हुआ है, के हुआ है, मकोड़ा का। मखा सारी सातरी में को, सारे उसमें को हो गए। मखा जब यो भरोटा मैं चढ़ाए लिया, तो ये मन्नै घर लग कती ये मकोड़े खा जाएंगे। नरी वार तई फिर वो झाड़्या, पहला तो एक ओड़ नै बगाया ही, इतना थोड़ा हा और काट्या। के मैं तो ऐसे सहज कट्टै बे, आली धरती घणी है, फांस ओड ओड, इतने बड़े बड़े फांस है। जब देख के ना काटे ना तो पायां में बैठ जाए वो फांस। मेरा तो पहला ही काट रखा है कई जगह ते, है ना। तो बे चैनल पर जो नए आओ, चैनल ने सब्सक्राइब जरूर कर देना, लाइक कमेंट करना मत भूल्या करो। और तमने मेरी वीडियो किसी लागे बतांदी रहा करो। नू लगा लो रोज का 1 डॉलर कमाऊँ, 1 डॉलर मतलब 85 रुपये। 85 रुपया खातर मेहनत देखो मैं कितनी कर रही हूँ। कुल 85 रुपये, ओनली 85। मजबूरी सी ये चीज हो, करा के करवा दे। पी लो बे चा, तम तो टोकी है ना, गलती होगी मेरे ते। तबे सपोर्ट करया करो मेरी बाणो। बस इतना ही कहूँगी, थारे सपोर्ट की बहुत घणी ज़रूरत है। वीडियो छोटी बनाऊँ मैं इससे करके ना, मखा तम भी बोर ना हो। ना तो पहला मैं 15-15, 20-20 मिनट का भी व्लॉग बना दिया करती, पर मेरे इब नू है छोटे व्लॉग बनावा और फालतू देखेंगी, और एक दो जनी और फालतू देखेंगी, काट के ना देखेंगी। वीडियो न अगर काट के ना देखो और पूरा देखो तो वो व्लॉग मेरे लिए मतलब इनकम के में बना है ना, तो न्यू काट काट के देखो हो ना व्लॉग, वो कोन्या लागता बे, चाहे देखो या ना देखो, उसमें कोई फ़ायदा भी कोन्या। हाँ, ऐसा हो जावे तमने ना टाइम लागे, काम सबका हो जाए, क्योंकि मन्ने हो जाए तो और आके के और ढाल के घर है, काम तो सब का हो जाए। ना टाइम लागे देखण का तो बे चला के छोड़ दो, चार्ज में लाओ जब चला के छोड़ दो, क्योंकि चार्ज में फ़ोन लागे जब तो कोई स्पेशल वो नहीं होता। ब्राइटनेस कम करके चला के और लाइक करके और छोड़ दो बे, कमेंट ना करो तो कोई दिक्कत नहीं, चल जाएगा काम। फिर भी देख लोगे, वो चला के छोड़ दोगे तो टाइम तो उतना ही जुड़ा है। कीमत आड़ा टाइम की है, ये डॉलर जो मिला है ये टाइम के मिल रहा है, और क्या है के ना मिलते। तो यही बात थी बे सारी बाणा ने। चलो बे, कल फिर मिलांगे एक सुथरी सी वीडियो में। राम राम बे सारी बाणा ने।